उडेरलाल मां ख़बर ईंदा हालू त सिंधी अदबी संगत शाख मटियारी जे तरफ़ा सिंधी ॿोली क़ौमी ॿोली जो उनवान सां सेमिनार थी गुज़रियो, जंहिंजी सदारत मोहतरम डॉक्टर अल्ताफ हुसैन जोकियो कई। स्टेज ते काज़ी मक़सूद अहमद, बशीर अहमद, ख़याल खत्री, सैयद इमदाद अली शाह बुखारी, डॉक्टर अब्दुल रज़ाक मेमून ऐं मेहरुल निसा मला साहिबा मौजूद हुआ। काउंसलर रफ़ीक अहमद सोमरो कंपेयरिंग जा फर्ज़ सरअंजाम ॾिना। तकरीब के एम बचल मेमून, उदास सोलंकी, अब्दुल रज़ाक मेमून पिण खिताब कयो। सोराब वाटी, असलम मेमून, रफ़ीक अहमद सोमरो मेहमाननि खे अजरक ऐं गुलनि जा हार पाराया। उन मौके ते काज़ी मक़सूद अहमद खिताब कंदे चयो त मर्द पढ़ियो त फर्द पढ़ियो, औरत पढ़ी त समाज पढ़ियो। सिंधी ॿोली क़ौमी ॿोली जे मैदान में औरत वॾो किरदार अदा करे सघे थी। तारीख़ी ॿोली खे इहा हैसियत मिलणु घुर्जे। असांजी ॿोली तारीख़ में हमेशा क़ाइम रहंदी। महिमान खास अल्ताफ जोकियो अदबी संगत शाख मटियारी जो शुक्रियो अदा कयो ऐं चयो त ॿारनि खे मादरी ॿोली पढ़ाइण लिखाइण सेखारणु फर्ज़ आहे। ॿोली सां गॾु पंहिंजी धरती सकाफ़त खे पिण समझे थो। ॿोली जो ढांचो बिगाड़ण न घुर्जे। जेसी ताईं बुनियादी ढांचो कायम आहे, असांजी ॿोली कायम रहंदी। सोमरो 3D वॉलपेपर एंड PVC पैनल शॉप दे रहा है सबसे अच्छी सर्विस, बेहतरीन क्वालिटी के आला मयार वॉलपेपर और सीलिंग खूबसूरत डिजाइन और कलर्स में दस्तयाब है। हर किस्म के PVC वॉलपेपर्स और सीलिंग लगवाने के लिए हमसे राब्ता करें। हैदराबाद, कासिमाबाद, लतीफाबाद, जामशोरो, मीरपुर खास और सिंध के मुख्तलिफ शहरों में सर्विस मौजूद है। सोमरो 3D वॉलपेपर एंड PVC पैनल। राब्ता नंबर रांझन अली सोमरो 0333 370 2516, व्हाट्सएप 0333 370 7886। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।